एक ठिक अउ बात कहे जाथे का कि रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। राम जे प्रण कर दिस, वो पूरा करही, है ना? तो कहना है कि मोर कहे से राम वापस नहीं आ सके, मगर शायद गुरु के कहे से राम वापस आ जाए। तो अपन जब बात रखिस, तो साधु सभा गुरु प्रभु निकट, साधु कहे गिस, गुरु कहे गिस, अउ प्रभु यानी कि भगवान ओकर निकट, ओकर समीप में, ओकर पास में, कहो सुभव सति भाव, सत भाव से अपन भावना ला रखे। कौन? भरत। प्रेम प्रपंच की झूठ फूर, मतलब मोर बात यदि छल कपट भी होय, है ना, कई झन बोलथे अलग, करथे अलग। छल कपट जीवन में भराए हे, हमरो जीवन में छल कपट हे, अतिक बोलत हन, है ना, मगर हमरो अंदर लालसा हे। का फ्री में नहीं आहन आपके गांव, मिलत हे तब आवत हन, है ना? तो कहीं ना कहीं हमरो मन में लालच समाए हे, मगर भरत जी के मन में लालच नहीं समाए हे।